जय जोहार, जय छत्तीसगढ़। लुबी सीजी व्लॉग में स्वागत हे संगवारी हो। त मैं आहूँ एक ठन फिर से नवा वीडियो लेके। त हमन ह नवरात्रि के न संगवारी 4 दिन होए रहिस हे। त हमर गांव के तीर में कोल्हान जगह काली माता के मंदिर हे संगवारी हो, जेमा हमन ह दर्शन करे ला आन। एदे नरियर वरियर चढ़ान, प्रसाद झोंके हन। ओकर बाद एदे दुर्गा माता के दर्शन करे हन संगवारी हो। ओकर बाद हमन ह कहाँ के अउ मंदिर गे हन, तेला देखो संगवारी हो, अउ पूरा बने रहू मोर ब्लॉग वीडियो में। मस्त मस्त देखाहूँ संगवारी हो। अउ मंदिर के ना सामने ह ए देखो, चिन्हत होहू ते मन बताहू संगवारी हो, ए कहाँ के तेला। अउ मस्त एदे कहीं कुछु के दुकान लगे हे। अउ आज 4 दिन होए संगवारी हो नवरात्रि के, तेमा मस्त जादा भीड़ नइ हे। अउ एदे हमर लुबी के में जय श्री राम वाला टीका लगवा हन। अउ एदे पैसा चढ़ात हे। अउ हमर लुबी ह ओकर बाद टीका लगा के बाद देखो अइसे दिखत हे संगवारी हो। अउ मंदिर के सामने ये दे, मतलब अंदर जाके कहाँ के मंदिर हे तेला जरूर बताहू संगवारी हो। अउ ये दे पूरा मंदिर, एती गाड़ी मोटर रखथे। अउ ये दे सामने में मंदिर के गेट। अउ एकरा न संगवारी हो मस्त सुंदर ए पानी ल भरे हे, जेमा सब झन ह माता के दर्शन करे बर जाथे। त अपन ओकर गोड़ ह धोवाथे, एमा रेंगथे। त संगवारी हो मस्त बना हे। अउ मैं तो इहाँ पहली बार आत हों संगवारी हो, आपो मन आहू कि नहीं तेला जरूर बताहू। अउ इहाँ के तरिया में ना संगवारी हो बड़े बड़े केछुआ ये दे तउरत हे, मस्त कहीं खाए के देवत हे कि ना निकले हे बाहिर में अउ तउरत हे। त म्यूजिक के साथ एंजॉय करो संगवारी, अउ पूरा मंदिर ला घुमाहूँ, मोर ब्लॉग वीडियो में बने रहू। अउ ये दे हमर लुबी हा अउ लुबी के पापा हा तुड़ुम तुड़ुम रेंगत हे। अउ एक ठन अउ बात बताओ संगवारी हो, मोला अइसे लगत रहिस हे कि मोला कहीं इहाँ कोई न कोई मोला मिलही अइसे करके, अउ वइसनेच होइस हे संगवारी हो। मैं वो दीदी ला तो नइ जानत रहें संगवारी हो, लेकिन वो दीदी हा मोवा के रहने वाले हो अइसे करके बोलत रहिस हे, अउ लोक गायिका हरे। अउ मोर ब्लॉग वीडियो में बने रहू संगवारी हो, मैं वो दीदी से मिलाहूँ। अउ एदे मंदिर के अंदर के नजारा देखो संगवारी हो, कतका सुंदर दिखत हे। अउ एकर हमन अगरबत्ती जलाए बर के आए रहे हन। तहाँ लुबी के पापा ह अगरबत्ती ला जलात रहिस हे, अउ हमन ह देखत रहेन टुकुर टुकुर। अउ एदे माता के, कौशल्या माता के मंदिर, एकर अउ दीदी वीदी मन ह सब चढ़ात रहिस हे, त माता के रानी के वीडियो नइ बना पाहों संगवारी हो। त ये दे हमर लुबी अउ लुबी के पापा एकरा पूजा करत हे, अउ महूँ करे हँव संगवारी हो। ओकर बाद पूरा मंदिर ला देखात हों, बने रहो ब्लॉग वीडियो में। अउ ये दे बड़े जान शंकर भगवान के मूर्ति, जेमा हमर लुबी ह एती तेती ला देखत रहिस हे, फोटो खींचहूँ केहे हों त। अउ ओकर बाद ये देखो तालाब, मतलब ना संगवारी हो, ये मंदिर ह तरिया के बीच में हे संगवारी हो। त देखो कतका सुंदर दिखत हे एकर आसपास मंदिर के, मस्त आसपास मन कतना मस्त सजाए हे। अउ एकरा दुर्गा माता बइठारे हे, मतलब कौशल्या माता के मंदिर में अउ दुर्गा माता बइठारे हे संगवारी हो, एती एक तीरन। अउ ज्योति कलश भी हे संगवारी हो, जेमा हमन ह खिड़की डहान ले एदे देखत रहे हन। अब्बड़ अकन हे, खिड़की डहान ले देखत रहेन। ओकर बाद ये देखो कौशल्या माता मंदिर के आसपास के नजारा। अउ हमर लुबी ह ये दे काय काय करत हे। त ब्लॉग वीडियो में बने रहो संगवारी हो, अउ म्यूजिक के साथ एंजॉय करो। हमर लुबी बेटी ह काय काय उतलई करत हे। अउ ए करा संगवारी हो, लुबी अउ लुबी के पापा ह फोटो खिंचात हे, त टुकुर टुकुर मोरे डहान ला देखत हे। ओकर बाद मस्त अच्छा लगत रहिस संगवारी हो। ए दे ओ हरे कौशल्या माता के मंदिर, अउ एती हमन पाछे डहान आके बैठे हन, मस्त गार्डन बने हे सुंदर अउ अच्छा लागिस हे। ओकर बाद हम लुभी ह उतलेन करत रहिस हे, त मैं ह ओकर वीडियो बनात रहे हूँ। अउ अकेला खेलत रहिस हे, ओकर बाद मैं ओकर बैठे रहे हूँ। ओकर बाद एदे हमर लुभी ह देखो जय श्री राम करके नाचत हे। चल रे, चला एतिया। देखो संगवारी हो, एदे बीच तरिया में विष्णु भगवान अउ लक्ष्मी माता अउ काय काय भगवान हे संगवारी हो, जेमा तरिया के बीच में मस्त हेबे। अउ ये देखो मस्त मंदिर के नजारा। एकर बाद संगवारी हो, हमन मंदिर ले प्रसाद ले हन। एदे कौशल्या माता के मंदिर में प्रसाद झोंके हन। ओकर बाद हमर लुभी ला मिल गे एक झन नानचन नोनी, जेमा वो ह हेलो कहत हे, त हमर लुभी नहीं किस। ओकर बाद ए नानचन नोनी ला मैं दे हंव प्रसाद, अउ हमर लुभी ह लजा गे, तहन कुछु नहीं गोठियाइस हे। तहन एकर बाद संगवारी हो, हमन ह एती ओती चारों कोती मंदिर के पूरा परिक्रमा करे हन, गोल गोल घूमे हन, मस्त लागिस संगवारी हो। अउ देखो एदे लक्ष्मी माता, विष्णु भगवान मस्त तरिया में बैठे हे। अब ये देखो पूरा मंदिर के नजारा कतक सुंदर दिखत हे संगवारी हो। अउ कोन कोन आगे हो संगवारी हो, तेला कमेंट करके जरूर बताओ। देखो तरिया कतका भरे पेक पेक ले। अउ देखो मंदिर, संझा के बेरा होगे संगवारी हो, अउ लाइट ह जुगुर बुगुर बरत हे। त म्यूजिक के साथ एंजॉय करव। संगवारी हो, ए लइका ल देखत हो, आप मन देखत हो त कइसे लागत होही कि ये चढ़ गे? त ये चढ़े नइ हे संगवारी हो, कांदी में अतका घुंडइया मारत हे, एला अतना अच्छा लागत होही गद्दा बरोबर, तेकरे सेती एती उंडत हे, ओती उंडत हे। अउ हमन देखत हन त अइसे लागत हे कि ये चढ़ गे, लेकिन चढ़े नइ हे संगवारी हो, ये गार्डन के कांदी के मजा लेवत हे। ओदे मेन ह जल्दी से, अच्छा लगथे। अब देखो संगवारी हो, धीरे धीरे करके सब्बो डहान के लट्टू मन चालू होगे। नान नान जुगुर जुगुर मन हा, अउ काय फोकस लाइट काय काय किथे संगवारी हो, ते मन सब्बो धीरे धीरे करके चालू होवत हे। अउ ओकर बाद फिर से हमर लुभी ला वो नानचन नोनी ह फिर मिल गे संगवारी हो। त हमर लुभी ये लकर दकर जावत हे। ओकर बाद हेलो करके हाथ मिलात हे। अउ देखो संगवारी हो, पूरा लाइट के नजारा। ये दे माता के मंदिर के लाइट के नजारा। अउ ये सामने के हरे संगवारी हो, ओकर बाद नानचन वीडियो में स्वागत है संगवारी हो। हमन आज चंदखुरी के मंदिर, चंदखुरी के मंदिर। अच्छा जी, हाँ, ले तो, ले तो, ले कर ना। हाँ। अब कहाँ घुमवा हन? हाँ, माता रानी देखे बर आहन। हाँ। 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 संगवारी हो, मैं ह जैसे बोले हूँ, वैसने लुभी बोलत रहिसे। त ये देखो, हमर दीदी मिल गे। मैं वो शुरू वीडियो में कहे हूँ ना संगवारी हो, एक झन लोक गायिका दीदी से मिलाहूँ करके, त इही हरे संगवारी हो। अउ ये हरे वो दीदी के बेटी। त लुभी ह एकरे साथ बोल, ऐसे के बोले हन लुभी ला, त वो ह लजा गे रहिस संगवारी हो, नइ बोलत रहिसे, नइ गोठियात रहिसे। तहान का कथे, हमन ह अब्बड़ बोलेन, जिद्दी करेन, तभो नइ बोलिसे, ओ ह लजा जथे पगली ह। तहान दीदी ह एकर बारे में पूछत रहिसे संगवारी हो, अउ ये दे नोनी ह भी एकरे साथ बनाहूँ कहिके आगे रहिसे, अउ हमर लुभिया ह चिटपुट नइ करिस हे। ओकर बाद दीदी के साथ हमन ह एदे टुकुर टुकुर देखत हे संगवारी हो हमर लुभी ह। ओकर बाद हमर लुभी ला एदे दीदी ह पाइस हे, फोटो खिंचाबो अइसे करके। तहान का कथे, सब झन ताली बजाबो। लोक गायिका दीदी ह हमर लुभी के साथ फोटो खिंचवाइस हे। अउ कोन कोन जानथो तेला कमेंट करके बताओ, अउ नइ जानत हो संगवारी हो त का कथे, ममता निषाद लोक गायिका करके सर्च मारहू अपन यूट्यूब चैनल म। उर्मी। लुभी, लुभी। लुभी। एक बार नाम बोलना है तू। ममता निषाद। हाँ। एकर बाद संगवारी हो, फेर हमन जाथन एदे गोड़ हाथ धोआ के, फेर एती आहन राम भगवान हे तेती। अउ देखो संगवारी हो, पूरा सबो डहान लाइट बरे के बाद कौशल्या माता के मंदिर ह कुछ अइसने हे दिखत हे संगवारी हो। त कोन कोन ह अइसने संझा के बेरा ए मंदिर म आ हो, तेला जरूर बताओ। अब एदे हमर लुभी ह फेर काय काय कहत हे। अब ए देखो संगवारी हो, बड़े जान राम भगवान, अब एकर हेबे बजरंग बली। अब ए देखो हमर लुभी मस्त लाइट मन ला टुकुर टुकुर देखत हे, अउ कतना सुंदर दिखत हे संगवारी हो। आपू मन आहू चंदखुरी कौशल्या माता के मंदिर। अउ एकर बाद हमन जाबो घर। अउ ए देख, अब घर जाए के बेरा होगे संगवारी हो। ए दे हमर लुभी, लुभी के पापा टुकुर टुकुर देखत हे। अउ वाह देखो संगवारी हो, चंदा मामा कतना सुंदर दिखत हे। ओकर बाद हमन ह फेर का कथे, ए दे ती जावत रहे हन, वही दे राम वनवास, वनवास या का रे? हाँ, नहीं, सॉरी, राम वन गमन पर्यटन स्थल, माता कौशल्या के धाम। संगवारी हो, त देखो, अब हमन जाथन एती खउवा खाए बर। अउ एती लुभी के पापा बनात हे वीडियो, हमन ह चटर चटर मारत हन। ओकर बाद एदे काय लेवत हन संगवारी हो? खिनवा, नहीं, झुमका। अउ एती सेवा चलत रहिस संगवारी हो, त सेवा ला सुनो थोकन। त संगवारी हो, मोर नवा वीडियो कइसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ। मोर चैनल म नवा हो त सब्सक्राइब करे बर झन भुलाओ।